सर्दी खांसी और जुकाम से हो परेशान तो घर पर बनाओ ये आयुर्वेदिक गोली। गोली बनाने के लिए अदरक, गुड़, थोड़ा सा घी, 8 काली मिर्च और अदरक लें। अदरक को किस लें, उसका रस निकाल लें। थोड़ा सा गुड़ लें, गुड़ के लिए भी किस लें। एक तवे पे हल्दी सेकें, उसमें थोड़ा सा घी डालें। घी डालें, अदरक का रस डालें, कुटी हुई काली मिर्च डालें, गुड़ डालें। उसके बाद सारे मिश्रण को मिला दें। ठंडा होने पर गोली बनाएं और दिन में 2 से 3 बार खाएं।